रीड माय लिप्स विथ आमचो बाप जोनस आणि जनय तयार आसा होय. ओके चीट कार्ड अँड युअर टाइम स्टार्ट्स नाव पावसान उदीक पावसान बुट्टी आयल्या राईट ओके वेल डन सेकंड वन ओके रेडी अँड युअर टाइम स्टार्ट्स नाव मोदले पोन्ने ओलते राईट ओके लास्ट वन ओके आउट कोताला पळय देखा अँड युअर टाइम स्टार्ट्स नाव उनीर मजा मामार उनीर मजा मामा Yes, correct. Okay, all right, okay. Now we'll interchange. Okay? Ready? All right, let's start. Batle. And your time starts now. फातोर मारून तोकली फातोर मारून तोकली फोड. Is it Ford? फोटा All right, okay. Second one, okay? And your time starts now. बोणे मोठे तोंड डोळे उघडून ओढून उघडून कोडून मोठे डोळे कोरून कोणाक बी येता कोणाक बी वयता कोणाक पोयता आ. ओके एक वर्ड चुकले तुझे ओके लास्ट वन डन अँड युअर टाइम स्टार्ट्स नाव लाईट पिकपक साता जाता करेक्ट ओके एक वर्ड चुकले तुकडे एनिवेज वेल प्लेड